कंवरू कंवरू हम सुनिले मैया कंवरू कंवरू हम सुनिले मैया हम सुनिले मैया हम सुनिले मैया ए मैया हो कैसन हऊँ कंवरू के देशवा ए मैया हे मैया हो कैसन हउए कंवरू के बेटवा रे मैया ए मैया हो कैसन हऊँ कंवरू के देशवा ए मैया हे मैया हो कैसन हउए कंवरू के बेटवा रे मैया हे अगल बगल बगैचवा ए मैया अगल बगल बगैचवा रे मैया आहे अगल बगल बगैचवा ए मैया बगैचवा रे मैया ए बगैचवा ए मैया बगैचवा रे मैया ए मैया हो बिचारा में देवी के मंदिरवा ए मैया हे मैया हो बिचावा में देवी के मंदिरवा रे मैया ए मैया हो बिचारा में देवी के मंदिरवा ए मैया हे मैया हो बिचावा में देवी के मंदिरवा रे मैया आहे कंवरू से चल नी भवानी हो मैया ए भवानी हो मैया ए भवानी ए मैया हे भवानी रे मैया ए मैया हो हाथावा चलिहली हरिल सुगवा मैया हे मैया हो हाथावा चली हरिल सुगवा रे मैया ए मैया हो हाथावा चलिहली हरिल सुगवा ए मैया हे मैया हो हाथावा चली हरिल सुगवा रे मैया आहे कंवरू से चल नी भवानी हो मैया ए भवानी हो मैया ए भवानी हो मैया हे भवानी हो ए मैया हो हाथावा चलिहली खपर काटावा ए मैया हे मैया हो हाथावा चली खपर खातावा रे मैया ए मैया हो हाथावा चलिहली खपर काटावा ए मैया हे मैया हो ए हाथावा हो जाओ खपर खातावा हो मैया आहे कंवरू से चल नी भवानी हो मैया हे भवानी हो मैया ए भवानी हो मैया हे भवानी हो मैया ए मैया हो जाके बसी गई ताला काटावा ए मैया हे मैया हो जाके बस गई काला काटावा रे मैया मैया हो जाके बसी गई ताला काटावा ए मैया हे मैया हो जाके चल बाबू आवाज खुल जाओ आए मैया हो जाके बसी गई ताला काटावा ए मैया चल बाबू चला बोला बोला
अरे के हुआ बबुआ बोलो। हम हई बरहम। बरहम हुआ। आखिर तो इनका के धैल का है। ई हमरा स्थान पर थूकले बा। अच्छा ई हमरा स्थान पर खैनी खा के ओ दिन थूक देला। अच्छा अच्छा ठीक बा। ठीक बा तो गलती तो कह देले बा अभी तो बकौस दे के रखे। ना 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 हम एकरा के ना छोड़े। हम एकरा के ना छोड़े। अरे नादान बाटे भाई एकरा समझ में ना चुप आई। रह भगत। बहुत भगत लोग के खून पियनी। तोहरो खून पी जाए। हम एकरा के ना छोड़े। हम एकरा के ना छोड़े। हम एकरा के ना छोड़े। देखो ढेर हाँको मत। ना तारा लेखा कितना हम बरहम लोग के बैताल लोग के देखले बानी। अरे हम भूत प्रेत ना हई। हम देवता हई। तो तू का हमारा के खा जइबो। हमारा के खा जइबो तू। तारा लेखा कितना लोग हम ठीक कइले बानी। तारा से निहोरा करतनी हम लइका हो। मान लो गलती हो गइल गलती से थूक देलस तो मान लो कि माफी करो। हम तो निहोरा करतनी नु। अरे ई तारा के हाथ लइका जोड़तनी। बा। ई लइका बा। ई लइका लागता। अरे तो गलती कर देले एकर लइके नु कहे जे लइका है गलती कर खैनी देलस। खा के हमरा स्थान पर थूकले बा। एकरा के ना छोड़े। ना छोड़े। ना बहुत सतौलो। देखो बहुत सतौलो एकरा के तू। मानो बात मानो। छोड़ दे कर दे छोड़ो। जवन पूजा कहता हूँ तरह के दिया ई बगैर करके बकौस दो। अरे पूजा तो सब लोग करेला। हमरा के पूजा के ना करे। हाँ करेला तो माने अब एकरा के धइले बड़ा एकरा के दंड में जवन कहो तवन तहरा के पूजा दियाओ। एकरा के बकौस दो। बहुत सतौलो एकरा के। अरे हमार तो मन एकरा के छोड़े के ना रलो। लेकिन जहाँ तू इतना क्षमा याचना करता रहो तो तहार मुंह देख के एकरा के छोड़तनी। लेकिन हमारा खाऊ चाहिए। अच्छा एक जोड़ा खड़ाऊ चाहिए। एक जोड़ा जनेऊ चाहिए। एक जोड़ा जनेऊ ठीक बा। हाँ ओकरा बाद 5 किलो लड्डू चाहिए। अच्छा लड्डू चाहिए ठीक बा। और ओकरा बाद कह दिया जब ए स्थान से जाई अच्छा तो हमारा के गोड़ लाग के जाई। ठीक बा। ना तो अब की तो मुआ दे। ना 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 इतना मत खिसिया इतना मत खिसिया। देवता के बुआवे के काम ना होखे। देवता रक्षा करे खातिर बोले। तो थूकी हमरा देह पर। ना तो गलती से। हो गई दोबारा ना तो आज से ना होखे के चाहिए तब जाए। ठीक बा हम एकरा के समझा देब। अब ए रास्ता से जब भी जाई तारा के गोड़ लागी आ तारा के जौन पूजा कहलो पूजा दियाई आ तारा संग ऐसन काम ही कबो गलती से ना करी। हाँ आज से ऐसा ना करे के चाहिए। हाँ तो चलो तनी अब एकरा के जान छोड़ो बक्सा सिरदा दो। हाँ सब सामान हमरा मिल जाए के हाँ चाहिए। पक्का मिल जाई पक्का। ना मिली तो हम चहेट के धो ले। ना ना एकदम हम हम भगत जी लोग के खून पी ले। ठीक बा हम तारा के पूजा दिवा दे बात हाँ, मानो। सारा पूजा मिल जाए के चाहिए। सब पूजा मिली विश्वास करो। चलो आवा सिरदा दो। ठीक बा जातनी। हाँ। राम के कड़ियाए ब्रह्मा सोरहिया गैया के आघियुआ आरे लेहु ए सूरज हो बाबा अरे आपन आहुतियाओ अरे आम के लकड़ियाए ब्रह्मा सोरहिया गैया के आघियुआओ अरे लेहु ए शोभया न देवता अरे आपन आहुतियाओ अरे आम के लकड़ियाए ब्रह्मा सोरहिया गैया के आघियुआओ अरे लेहु ए हनुमंत देवता अरे आपन
आहुतिया अरे आम के लकड़िया ए ब्रह्मा सोरहिया गैया के आघियुआ अरे लेहू ए पाँचो भैया पांडा अरे आपन आहुतिया आए चलो हाँ भाई नेटुआ के वो छोड़म ना अब ओझा उझा के ना छोड़ेबो नेटुआ हुओ हाँ भाई हाँ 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 आस्ते अब आस्ते ना छोड़े आस्ते अब ना छोड़े आस्ते ना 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 आस्ते कोनो उपाय नहीं के आस्ते कोनो उपाय आस्ते आस्ते कोनो उपाय नहीं के आस्ते कोनो उपाय नहीं के काहे उपाय नहीं खे भाई के हम अपने टाइट हई काय का गलती कैले बा गलती का कर थैले करा के हैं काय थैले करा के हमारा रास्ता पर जाते घेर ले हमरा के ओ घेर काहे घेर ले बा हां ठीक बा ठीक काहे बा घेर ले बा? ए, रुक। काहे हाँ, घेर ले बा? हाँ, हाँ, काहे घेरी आस्ते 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 काहे घेरी? हम ना ठीक काहे बा घेरी गलती कर देलस गलती कर तारा घेर देलस गलती कर आस्ते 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 उजालो के हम कुछ नहीं के बुझा देखो ना ये देख देख लो ये डंडा देख लो उजालो के खाए ढेर उत्पात मचाओ तो देख लो ये हाँ, एकदम उजालो के खाए के बा हमरा बढ़िया सोट दे मियाँ ठंडा हो जाई अस्थिर रहो बोलो एकर दे छोड़े के पड़ी तारा काहे छोड़े छोड़े के पड़ी काहे उ हमें करो कलवा रास्ता में जवन कहे के पूजा दिया तारा के पूजा ले लो बाकी रे कर दे बक्सो बहुत सतौले बड़ा के तू ढेर दिन से ना कोनो उपाय नहीं के ना छोड़े के पड़ी देखो हम कहता नहीं छोड़ दो तू पूजा कौन दे दी आई बोलो काले बा पूजा ना बहुत होता अरे मुंह मत कर यार छोड़ो बात मानो नहीं हो रहा करतनी इतना दिन से सतौला ही बड़ा मत सतावे करे के छोड़ो ना राउर बात मान जो नहीं चली हटाई जब बुझाई तो चढ़ा दे जौन बुझाई तो चाह दे हाँ। मान जी बनू हाँ हाँ तो सुनो हम तारा कहियो देता नहीं हाँ। पाछे के बात हटाओ हाँ हम तारा के 2-4 पीस मांसो दिवा दे एक बोतल दारू दिवा दे ठीक बा ठीक बा चली जा सीधा 10 सिरदा चलो अभी जौन हमनी का ओझाई वाला ये वीडियो बनौनी है सो यही खातिर कि इनका के कोनो बरहम ना धैले रहे हाँ आ बरहम आ कोनो देवता केहू के सतावस ना कुछ उपकार करेला भला ही लेकिन इस तरह के भावना में पड़ के लोग झूठो के जैसे ही खिलावत रहे हाँ बुझाते लगे सांचो के इनका बरहम धर ले बड़े वही में लोग खिलावेला केहू के भूत प्रेत धरे ना आ ना कहीं भूत प्रेत बा ये सब अंधविश्वास हो पहले बहुत ज़्यादा होत रहो आज के समय में लोग पढ़ लिख गई शिक्षित हो गई तो अब बहुत कम भी हो गई बा नाम मात्र के तनी मनी अंधविश्वास रह गई बा यही से पेश कई जाता कि रोल में पर ध्यान दी अंधविश्वास से दूर होकी कहीं ना डाइन बाड़ी आ ना कहीं ओझा बाड़े आ ना कहीं भूत बा आ ना तो विश्वास होके का जानकारी होके जे कहीं ओझा बाड़े कहीं डाइन बाड़ी कहीं भूत बा तो हम अपना मोबाइल में नंबर देव रुआ ये नंबर पर फोन करे हमारे से बात कर ले हम आके देखे जे कहाँ बाड़े ओझा आ कहाँ बड़ी डाइन आ कहाँ बा भूत एक से एकाल भूत जहाँ लोग कहत रहे कि बहुत बेजोड़ भूत बहुत बड़का भूत बाटे वो जगह पर हम 12 बजे 1 बजे 2 बजे रात में अकेला गई बनी लेकिन कहीं आज तक ले भूत से भेंट नहीं भई अगर वह जान तो कि बा कहीं तो ये बात पर रुआ ध्यान दे आ वीडियो के स्क्रीन पर रुआ मोबाइल नंबर हमार लौकी वो नंबर से रुआ फोन करे हमारे से बात हुई हम आके देखे चला कुछ कहबा जी हाँ कह देव कुछ बोलो माने हमनी के वीडियो बनावला के मतलब ई बा कि समाज में जौन बुराई बा ओके कला के माध्यम से दूर कइल जाओ और जीएम भोजपुरी चैनल को याद रखेब शेयर करेब सब्सक्राइब करेब लाइक करेब आ कमेंट भी करेब साथे साथ इतने के साथ हम अपन वक्तव्य खत्म करतनी आ तू बबुआ कहब तो कुछ जय हाँ हिंद जी, जय प्रणाम। भारत नमस्कार सबसे मेन चीज बार हुआ जीएम भोजपुरी के इतना प्यार देने ही प्यार बनौला रहे आ ये सब चक्कर में मत पड़े ई सब ढकोसला बा जय हिंद जय भारत